राम भाई। मैं आ रहा हूँ। अच्छा, फिंगर लगा। दा, 35 किलो ले ले। ए राम भाई, 35 किलो तौल रे। पीली भाई। ले नहीं यार, कतक समय लगही, घाम में चरचरा गए। राना नहीं पोर, एकर बाद तोरे पारी। ए दे। देवकी, आ जा। जा, 35 किलो ले लेबे। देवकी जल छतरी। अरे मैं ही तो आऊँ। फिंगर लगा। जा, ले लेबे 35 किलो। 35 किलो तो हे यार, एला का तौलत हस, बोरी ला के दे दूँ। फिंगर लगा। जा, 35 किलो तौलवा ले। उतार तो, उतार ना। ए, राम। कैसे चावल दे निपोर, आधा चावल आधा कंकड़ हवय, हर कौरा में किट किट करत हे, छान के ला, दूसर चावल दे मोला, मैं नहीं खावे ले। कैसे फालतू बात करत हस यार, घर के आदमी हो तो मैं खराब चावल दूं? जैसे सब झन ला बांटत हूँ, इसने तहूँ ल बांटत हूँ। जा, ओतका होथे। भैया, वो रतखा चावल ला सकेले हंव, तेला कति रख। दुनिया के मनखे मन ल चोदू बना के।